सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मौनी अमावस्या पर संगम में कुछ अखाड़ा के साधु बिना डुबकी लगौले लौट अयलन त कुछ लगैलन आस्था के डुबकी। इसरो के 100वां लॉन्च सफल। एनवीएस-2 उपग्रह कक्षा में हो गेल स्थापित। दिल्ली विधानसभा चुनाव लेल कांग्रेस घोषणा पत्र जारी कैल। ई भी दोसर दल लेखा बाँटल हे रेवड़ी। हरियाणा के मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यमुना के पानी पीके कहलन कि जहर कहाँ मिलावल गेल हे। महाकुंभ मेला में मौनी अमावस्या के दिन मचल भगदड़। सरकारी आंकड़ा मुताबिक 30 आदमी के गेल जान त 60 आदमी हो गेलन घायल। दक्षिण कोरिया में रनवे पर एगो जहाज धू-धू के जल गेल। सभे यात्री आउ क्रूज मेंबर सुरक्षित बाहरे आ गेलन। वेस्ट बैंक में इजरायली हमला में दूगो फिलिस्तीनी के गेल जान। कनाडा के प्रधानमंत्री के रेस में भारतीय मूल के रूबी ढल्ला भी हथ शामिल। सूडान में एगो विमान क्रैश कैल जेकरा में 20 आदमी के हे मौत के खबर। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में निगमा मोनलम चेनमो पूजा के शुरुआत आज से हो गेल। मौनी अमावस्या पर 10,000 से बेसी श्रद्धालु विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। खैनी न देवे पर एगो मकान मालिक किराएदार के ऐंटा से कूच-कूच के भुसुंडा बाला पर जान मार देलक। प्रयाग राज लेल गया टीसन से ट्रेन कैंसिल होवे पर लगल रहल यात्री सभे के भीड़। आउ अब कुछ खेल के समाचार। आईसीसी टी-ट्वेंटी रैंकिंग में तिलक वर्मा नंबर 2 पर पहुंच गेलन। पहिलका टेस्ट में श्रीलंका के खिलाफ ऑस्ट्रेलियाई स्टीव स्मिथ शतक जड़ के गावस्कर के पाछे छोड़ देलन। ई उनकर 35वां शतक हे। खराब फॉर्म से जूझइत विराट कोहली रणजी के आखिरी मुकाबला में देखौतन अपन दम। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।